वेलकम बैक नाज़रीन। ख़बरुनि जी शुरूआत कंदासीं हिन अहम ख़बर सां। पाकिस्तान ग्लोबल वार्मिंग जे करे सिधी रीत मुतासिर थी रहियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त पाकिस्तान खे आलमी बिरादरी जी मदद जी फौरी ज़रूरत आहे। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त पाकिस्तान खे टेंटनि ऐं मच्छरदानियुनि जी फौरी तौर ज़रूरत आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त ॿोॾि सटियल इलाइक़नि में बहाली ऐं नए सिर तामीर जी ज़रूरत आहे। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त मौसमियाती तब्दीलियुनि सबबि पाकिस्तान में हीट वेव रिकॉर्ड के अहम ख़बर बाबत आगाह कंदा हलूं। पाकिस्तान ग्लोबल वार्मिंग जे करे सिधी रीत मुतासिर थी रहियो आहे। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पाकिस्तान खे आलमी बिरादरी जी मदद जी फौरी ज़रूरत आहे। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त पाकिस्तान खे टेंटनि ऐं मच्छरदानी जी फौरी तौर ज़रूरत आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त ॿोॾि सटियल इलाइक़नि में बहाली ऐं नए सिर तामीर जी ज़रूरत आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त मौसमियाती तब्दीलियुनि सबबि पाकिस्तान में हीट वेव रिकॉर्ड तोड़े छॾिया आहिनि। ख़बर ॾेई रहिया आहियूं। पाकिस्तान ग्लोबल वार्मिंग जे करे सिधी रीत मुतासिर थी रहियो आहे। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पाकिस्तान खे आलमी बिरादरी जी मदद जी फौरी ज़रूरत आहे। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त पाकिस्तान खे टेंटनि ऐं मच्छरदानियुनि जी फौरी तौर ज़रूरत आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त ॿोॾि सटियल इलाइक़नि में बहाली ऐं नए सिर तामीर जी ज़रूरत आहे।